बीच में हमन ला सुने बर मिलिस कि मोर छइयां भुइयां 2 में भी काजल दिख सकत हे करके ई चर्चा के विषय रहिस हे, तो ये का सही है, का गलत है, थोड़ा बताते हैं। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर साथ में है छत्तीसगढ़ के बहुत ही सुग्घर एक्ट्रेस और कलाकार, बहुत अच्छा इन्फ्लुएंसर है। और अभी जो एक कार्यक्रम है जेमा पहुंचे काजल मैम, काजल जी, तो आज के कार्यक्रम के बारे में बताही हमन ला और ओखर जो गीत नवा नवा आवत रहिथे ओखर बारे में बताही, का कुछ नवा प्रोजेक्ट है। जी, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल से। सबला जोहार मोर तरफ ले, बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन मोर मौका देव बोले के। तो हाल में मोर, अभी तो हमन फिर प्रीमियर जो महुआ, हाँ, महुआ रानी, जी। हाँ, एकर बारे में बात कर लेथन पहले। जी। तो एकर सबसे अच्छा मोला मेहनत सबसे ज्यादा पसंद आइस हे, काबर कि हमन हा गाना ला तो देखे हन, लेकिन ओकर साथ साथ बिहाइंड the scene भी देखे हन। ओमे देखे ला मिलिस हे कि कितना आर्टिस्ट मन ह पूरा रात रात भर जग के सामान इकट्ठा करके सजाना धजाना से लेके कितना मेहनत लगथे। जी। तो आप मन से बिल्कुल अपील करहूँ कि महुआ रानी ला आप मन एक बार जरूर यूट्यूब चैनल में जाके देखो। और बहुत अच्छा लगिस हे कि नया ट्राई करे के कोशिश करिस हावे, काबर कि हमर छत्तीसगढ़ में और नया नया का हो सकथे, ये चीज के बिल्कुल आवश्यकता हेवे। तो मैं सैल्यूट करता हूँ भाई मन ला, बहुत अच्छा शानदार एक्टिंग निभाए हे भाई और बहन दोनों झन। और ये अच्छा, महुआ के जो गीत रहिथे, महुआ सॉन्ग है ना, महुआ कई बार बोलथे कि शराब के लिए प्रमोट करत हे करके, तो आपके एखर बारे में का ख्याल है? एक प्रकार के जो आदिवासी है, मतलब के परंपरा है, जैसे कि कवासी लखमा जी है, वो भी बोल दे कि हमारे एक परंपरा के तहत में है और कहा जाए तो वो पीना एक नॉर्मल सा बात है करके। तो आपके का विचार है एकर बारे में? छत्तीसगढ़ में तो कभी ऐसे एला लेके, मतलब, ऐसे नहीं सोचिस, "अरे बाप रे, ड्रग्स है", ऐसे कभी नहीं है इस ख्याल में। एक दवाई के रूप एक दवाई के रूप में, काबर कि बहुत झन एला यूज करथे। और ज्यादा तो मैं नहीं जानों ट्राइबल हमर साइड के बारे में का, और बहुत कुछ में यूज होथे और बहुत कुछ फायदामंद भी हेवे एकर बारे में। तो मोला नहीं लगे वैसे, बस सोच सोच में फर्क रहिथे। अच्छा, आप मन के अउ कौन सा भी गीत आने वाला है जो कमाल मचाने वाला है, या फिर एक आध कोई फिल्म आपके आने वाला है? फिल्म तो मैं अभी तक तैयारी नहीं करे हूँ कि फिल्म करौं। फिल्म मोला 3 साल पहले से ही ऑफर आवत हे, और हर साल ऑफर आथे, लेकिन मैं, ऐसे लगथे कि मैं अभी तैयार नहीं हूँ फिल्म के लिए, तो मैं फिल्म में उतना ज्यादा इंटरेस्ट नहीं दिखाऊँ। और हाल में अभी मोर 2 दिन पहले नया एल्बम आए हे, नवा नवा मया 2, ड्रीम्स पॉइंट यूट्यूब चैनल में रिलीज होए, तो बहुत सुग्घर। अच्छा, हमन रोकत हन। अच्छा, बीच में हमन ला सुने बर मिलिस कि मोर छइयां भुइयां 2 में भी काजल दिख सकत हे करके ई चर्चा के विषय रहिस हे, तो ये का सही है, का गलत है, थोड़ा बताते हैं एकर बारे में। नहीं, ऐसे कुछ नहीं रहिस हे। ये चीज बिल्कुल गलत है। अगर देखो, अब मार्केट में तो कुछ भी हल्ला होवत रहिथे, ये कास्ट होही, वो कास्ट होही, लेकिन मैं नहीं आवत हूँ वो में। और अगर कभी मोर मूवी आही तो मैं बिल्कुल अपन इंस्टाग्राम हैंडल से अनाउंसमेंट जरूर करहूँ। ठीक है मैम, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। संगवारी हो, बहुत सुग्घर जानकारी आप मन ला दीस हवय और बहुत अच्छा है। तो लगातार आप मन बने रहो और देखत रहो सीजी नेट। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।